भैया हमर कल है जी कमलवास को तने झाल बजा के सुनावो तार झाल सुनला ढेर दिन भइल बा अबे ले ली तने हम मौत पिसवा में लगावे के दे दहो बड़ा वाला स्टैंड। बहुत सुंदर गायक तो हवा इनकर नाम मंटन जी मंटन मेट्रो बबुआ बड़ा तोहरे को दिन कैसेट सुनत नहीं है बड़ी सुंदर तहर गायकी भइल बा जा आशीर्वाद देता नहीं तहरे चलते तहर गुरुजी के मार्केट खत्म हो जाए गुरुजी से मार्केट घिस ला तहरा चलते तहरा गुरु के मार्केट खत्म हो जाए तोरा में इतना सुंदर कला देखने है आवाज में बुलंदी बा बेस बा हम बाहो भोला बाबा का कहनी बबुआ तने है दोसर माइक में खस ढेर दिन बजावला हो गइल बा भैया पहले स्नखिए तो हाथ गोड़ सुकवार हो गइलन सर इतना सुकवार हो गइल जे झाल छुअला ढेर दिन हो गइल ढोलक छुअला ढेर दिन हो गइल आ ज्यादा दिन छुअला के बाद हर चीज मुलायम हो जाता हाथ हो गए बाकी रवा कहते तो प्रयास करब हली सोना के खरीदार के माटी के बहाना ना होला वाह सोना के खरीदार के माटी के बहाना ना होला बंगाल के राज्यपाल नारुल हसन जी रहे अब पहली बार 8 गो कलाकार के आमंत्रित करके रहे नेताजी इंडोर स्टेडियम में 1985-86 में वो गरीब बलेश्वर बिरहिया के बड़ा मार्केट रहे मुन्ना सिंह बिजली रानी नारदी विधा में वीरेंद्र सिंह जी धुरान जी गायत्री ठाकुर बच्चन बाबा नाही 4 जना गई रहे बेचू बाबा उघरी उनकर बीतत रहे बेचू मियाँ के बीतत रहे दोनों आँख से लौकत कम रहे वो जा गई रहे लो वो में कमलवास कौर के भी चांस मिले रहे तो हम कहने की देखिए हम गायक नहीं खे हम झाल बजावे जाने ले भैया देखो हम वो है झाल बजा के सुनावत नहीं बाबू तनी मन 8 प्रकार के हम झाल बजाई ले जाना मैं अपन कला दिखाओ तनी सदा सादा सभे बजावे हमार झलिया जन कहते तो ऐसा कहवा एतर तक केहू जोड़ेला झलिया हमार का कहते देखो एक प्रकार यानी सादा है सभे बजावेला हाँ अब एक के रूलदार करतनी यानी अंग्रेजी के कॉपी बनावतनी अब कठिन होत जाई कठिन काम है बिना गाना गौले ताल नहीं खतुर सकत ये हमर झाल के टेक्निक से ताल संपले आंदी ले अब हम 2 किस्म बजावने नहीं भैया अब तबला बोलेला कैसे तो तबला में बोल निकलेला वो बोल के नाम हो हेलो ज्यादा बेस हो गल भाई कम करो धत्ती नाना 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 ये हमर झालवा बोली एमे से आवाज निकली धत्ती नाड़ा देखो देखो जय हो धाती नाड़ा ताती नाड़ा क्या आवाज झाल बोलते है 2 गो बेंग बोलते रहे सब बुआ कहाँ बड़े सो सम्राट जी जान पतर नाच बोकर हम कह किए ना है कहाँ बड़े सो बेंगवा
एगो पानी में बा हाँ एगो सुखला पड़ गइल बा जैसे है एगो पोखरवा बानो हाँ वो पोखरवा के भीतरी बा हाँ एगो किनारवा पर पत्थर के नीचे ढुकल बा चतराता तो एगो कहता जे का समाचार बा तोने सु कहे कि ठीक बा तन दिह गमछिया हाथ पोछी जनी ते हमर झालवा बोली कि का समाचार बा तोने सु बेंगवा कही कि ठीक बा ये आवाज रवा सबके बुझाई देखी डरामा नजर बंद थोड़े हो कोई के कला दिखा के दिखाओ जाता है। हाँ हाँ अभी समाचार बतिया यहाँ से देखो का समाचार बा ठीक बा का समाचार बा ठीक बा का समाचार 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 बा देखला हनु दोनों हाथे झाल बजले अब एक हाथे कैसे बजले तब एक में लो तनी साउंड बढ़ले रहे भैया आप जोड़ी हेलो जन्नी अब चौगुन बजाओ तने चौगुन कैसे बजला ध्यान दी ओरियान कैसे जुएल बारिश कैसे होले ये आवाज सुनी बाजी ठोपे ठोपे हेलो हेलो ओरियान जुई बारिश होती है झमाझम ठोपे ठोपे बाजी ठोपे ठोपे अच्छा पाक अगर निमन लागल लोग है तो तनी ताली बजा के हमरो हौसला बढ़े। ढेरे दिन पछोले ये हो में हम कलाकार आई अब तो चैनल वाला के भी कुछ काम बढ़िया हो गई ये देखाई बोलो तो ढेर लोग तार एकरे देखा देखी गुजराती ले तेरे तर बजावत है घरी ये झलिया है 30 साल पहले बजौले रहे तो गुजरात में कर देखा देखी चलत है घरी डंडी ना हो बोल दी राजा रामचंद्र की जय।